रायपुर के म्यू थाई खिलाड़ी दिव्या अग्रवाल ला हांगकांग में होने वाला ईस्ट एशिया चैंपियनशिप म खेले बर भारतीय टीम म चुने गिस। उखर गुरु अरुण यादव ला टीम के मैनेजर बनाए गिस। रायपुर के उभरते हुए म्यू थाई खिलाड़ी दिव्या अग्रवाल ह जल्द ही ईस्ट एशिया म्यू थाई चैंपियनशिप में खेले बर हांगकांग रवाना होही। रायपुर के पूर्व खिलाड़ी अमन यादव ह भारतीय म्यू थाई दल के मैनेजर बनाए गए हैं, जो कि दिव्या अग्रवाल के कोच रह चुके हैं। ये मिलाकर के गुरु शिष्य एक साथ हांगकांग में भारत की टीम के प्रतिनिधित्व करे के तैयारी करत हैं। ईस्ट एशिया म्यू थाई चैंपियनशिप 28 नवंबर से 1 दिसंबर तक हांगकांग में होने वाला है। दिव्या अग्रवाल अंतर्राष्ट्रीय स्पर्धा में चुने गए छत्तीसगढ़ के एकमात्र म्यू थाई खिलाड़ी हवय। विजेता ला 600 यूएस डॉलर के इनाम मिलही और उप विजेता ला 300 यूएस डॉलर के इनामी राशि दे जाही। भारत के दल में 15 खिलाड़ी मन ला चुनाव करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।